देखो मन करता ना कि कितना चटक मटक खाए, पता ना काहे मन फीका फीका भरे। तो आजकल पैसा के बड़ी हमारा दिक्कत हो गई बाटे, लगे नहीं खेरत ना तो नमकीन बड़ा खात रहनी है। आइए मन करता ना कि तनी खा लेती, बाकी जब देखे ला हमारे पतो ही ना तो लागे कच कचाए। का करी कच कचाते तब अब भाई का कर भाई, अपना घर ना मिली तो अब चल तनी दू करा अपनी बड़की की पतोहिया सब मांग के खाए। वो तनी मोहाले हमारा के देख के जा तनी कम के करे तनी आम के अचार धरे बुड़ता तनी तो न कहीं कहे तो क्वेश्चन तो मन भइल बाटे। अब मन करता ना कि बैठ के खूब चाटल करी। अब का एकरा से मांगे जाए, जब मांगो तब हाँ इनकर पेटे ना भरेला। मन करता इहे न कि खूब तीता मीठा तनी खूब खइती, बाकी कहाँ हमारा मिले के बाटे, लगन हमारा नहीं के खाए के। जा तनी ओकरे घरे मांग के खाई। राखी बिना सही के अथू नहीं खी हो पाओ। ई रखिया के पन्नी में बांध के रख दी तो असली नहीं खी तरिया पाओ। अब गैस जब से हमार मर्द लिया दिले बानो। अब देखो बूढ़ी के सोचे के चाहिए तनी चटनी पीस के धनी अपनी मर्द खातिर त खा गल लिया। इनके पेट में त माता माई ढुकले रहता, ललैनी धइले रहता टे। तबे केतनो चोरा चोरा के रखतनी तब आ जही हम मर्द न त ऐसे कह कि अपनी माई के काहे न एगो आवाज ये बोल देला कि सही के एकदम ओजा थथुइले रह जा। बर्तन धोए के त तकलीफ होता है कि माटी से बर्तन धोए के पड़ता है। का बरबराते रे तू? का बरबरतड़ी? का बरे रे खइले रहली का जी आप कमाई? बरे त तू बरबराते, तू खइले बड़ी बरे। का बरबराते रे माई के बारे में हमरा? सुखले भात त बा ठेल ले, चटनी पीसले रहनी कि तनी खाए तो खाओ के चल गए बड़ी कहीं कहां चटनी चटनी तो जाए खाए वाला चीज कहां है हेंगने बैठल बानी कहीं मोर मैदान जे करे जाई का? नहीं मन मैदान ना करे जाए भाई, क्या बात? बड़ जी कुर्सी पर हां चलो। आ सुनी एगो बात कहता नी। का बोला? अच्छा दे गंदा इतना कुछ देखी ना, एगो बात कहता नी। अपनी माई के कोनो बात कह देती ना कि लाग जाइत ना तो की आदतिया छोड़ देती। का भइल बा? चलो जाए तो मंगनी चटनी कुल जानतनी जेवरा कि घरे कुछ ना रहला उही कुल करेली सब। ठीक बा, खाए वाला चीज है तो खाए दो कोई का करबू? अरे पेटवे भर नहीं केवन इनकी में देवता देवी ढुक गइल बाने जी। का चावल दाल नहीं खे मिलत? का जानी चटनी चल के खा दिन भर खाए दिन भर उनके पेट में भैया पलटे आवो। अब अचारवा बनल एक बेमा का भइलू? खत्म हो गई, खा गले बड़ी 10 दिन ना 15 दिन में खत्म। त कहां पे नहर पहुंचेनी हमारी घर में माने टूटल बन सब। 1 किलो टमाटर ले आवतनी आ मरचन नींबू ले आवतनी, मैं खत्म हो जाता। त कहां हम खा के सूझ जतनी का? पैसा कहां से आई? के काम कमागती? पेड़ बटे झलकोरी जा रोज 300 ले आवतनी आ बचते कहू रुपया नहीं। सोचो तड़ी की बेटा का कमाई बटे खा के अपन देही बना ले। अरे तनी अंगहू के सोचल जाला। अच्छा ठीक बा, तोहन के बहू होवा सुना कर हैं तन समझावा सास के अपनी। देखी उ कतनो समझाई तो समझिया नहीं, ठीक ना? उनके समझावला कुछ दिन पैदल गोल कुल बरोबर बाटे। माला दर्द सुनी त का कही कि घर में करकराहट लागल बा? का मांग मांग खातिर त दर्द नहीं जानो, ये न कहता कि पतोहिया ना देत हुई हैं। ओ कहू तू नहीं के बुद्धि ओ नहीं के जगह ना गोल बड़ी हम नहीं जानो, ते बाहर नहीं निकलत ऐसे का हैं? आपके तो सोचे के चाहिए। ठीक बा। अरे सही के हमर बाप भाई लिया के भटिया देन से जी हम जलती त बियाह ना करे रहती है घर में। अच्छा तू सुख से बाड़ू न, हम हां को दिक्कत तो करे जे तोरा सुख के से माने भगवान ही जानतो। नहीं, हम दिक्कत करे तोरा के कह हम तोरा के छोड़ दी कह। जैसे लागत है कि भाग के बनी हो मन तावे तनी की छोड़ देई। तो माई के बारे में इतना बोल। अरे खाए वाला चीज है, खाए तो कोनो दिक्कत नहीं, माई है ना हैं। केतना हसवा चोख न रह तू कहना। आए दे माई बूढ़ हो गल बिया, अब लइका का बुद्धि हो गल बा, खा दे त खाए दे, कोनो दिक्कत पूरा नहीं। घरो खा गल घर खाती है अब। उहे त कहल कि जे केतनो हसवा चोख ले अपन और घिचेला। ई नहीं की कहत कि हम मैं तनी कमे खो खात रह या जात रह। अब जातन समझाओ तनी माई के हैं, समझाइए चाहे मरी हिसाब से न खाए गए। चलो ठीक बा, का दिक्कत बाटे माई के बतिया नहीं के आ इनहु के ना बोलत रह तरिया खाली माई के देखत रही का खाती है का नहीं के खात। अरे माई है, माई हमके जन्म देले बिया, खाओ कुछो खाओ, कोनो दिक्कत नहीं। काहे जरूरत तोड़ तोहन लियो रुकाओ तनिया। और कनी का के चटनी पीसनी ना देखो म चटनिया चाट गलवानी ना करन तनी रख दी भात संग निक लगेला खाए ला। का करतर हो दीपक वो? बैठे बैठे दे एगो काम से नहीं जनल हो का? अरे का बताई हो बचिया बोले काहे एकदम का बता बोले ना। खाना दाना बना का बनैले बड़ू? चटनी पीसला बानी पुदीना के। चटनी पीसले बड़ू? का करी मांगी का करी खिसे चलो देखो तनी
आ कहतन कि तार मारदा कहाँ गई बड़न हो वो तो चटनी भात खा के गइल हन। चटनी होला धर आई ना क्यों खाई का खाई हम नहीं खैले अभी। तनी हमरो के देतू तो तनी में चाट लेती कहीं काहे हमर मन ठीका भइल बाटे हो हमर जान जे के हमर खाई ल नइखे हो तो इतना माने उ हो गइल बाटे कि इतना अचार आई तो तू चटनी देखा देलु हमर अब पानीए है चिवता कंट्रोल ना तनी में पिसला ही रहनी ह तनी उ खैलन ह तनी अपना के रखले बनी काहे रे पतो ही ना देबेली रो के देले मने देबे करेले ऐसन बात नइखे मारू तो खूबे बनावेली मार चटर मटर देखी ना के मार दिन भर चाटत रहेली आ जान तरु देले बाकी अब का करी मन करत हमरा कि भर दिन खात रही मन नया समाचार बा ना ना आ पागल हऊ हमर काहे काहे न अंदर ले ई मन करता ई खाली हम तीते चीज खइती तरो शुरुए के चटनी हने हां त हम जानत बता शुरुए के चटनी सास अपन बता हाथ देला रहे ना। सास काम मान ली के अपन अभियो ना करी ना रो चल गेली नैहर त अपने मार बनाई ना खानी ना भैया गुड़ तो कतनो बड़ी तो पतो न बड़ी जवा चाटे के नहीं के मिलत कुछ मांगो तनी अपना दिल के बात बताओ तनी कनिया कभी बहरी जे है तो भेटाई तो कुछ कहिया मत आ ना हमरा का काम बा हमर एगो पाई ना छोड़ी मन एकदम सने तू क के ध दे जानतर अब लइको जानतर मेहरारू के चलते त मर्दो त मजबूर हो जात रहन सन अब का करबू मौगी के चलते तनी कबो कबो हो बोल देबेला तरोरा मन और कोनो दुख नहीं खाली खाए के दुख बा ना हमरा कुछो के दुख नहीं के हमर का बा पेटवे के ना बाटे हो पेट भरा रही त का करबू तनी मन दे दे तू ली धरी झूठ ना ना हमरा के तरी आ चुप रही का बात कोनो बात नहीं के झूठ रही झूठ त काहे कह जी तो पल रहे जा के झूठ हम के बन झूठ खात के रखी जे रोज दे खाई सब खाइबो करे खाए आ सुनो ना बड़ी हरामी हो र पतो ही है तब का जानता रू मान जा ना करेली अरे मान जानो का करबू ई देखो माने डेराई बताओ जाना तनी हमरा तो शौक लागेला कि हमर सास रहती न त के कागज में कदा आई कने तनी अचार हो के त हमरा के एगो दे द एगो खाली मार उतना उतना अचारवा कुल का होला जी मार देखे छत पर सरियावल रहेला हमारा अचार अरे बच्चे ऊ ना खाले ऊ हो खाले ना हमरा पूरा खानदार चटनी बन जा तब रो सब के दुख बाटे हम ना, ना, ना ना। वाली के हम तो भाई तनी हुनी का कहे कि हम खानी दो व्यक्ति बानी कह जा देम त दे बनावे नीचे का करी धर कोनो बात नहीं के एगो बस है आम को कागज ना कहां से खोजे जाई रो कोनो बात नहीं के और नया समाचार नहीं खेनो जी अब आखो तू का बतेल हम बुढ़ावे के नो यही जाबा हो ना मने अतना अचार चटनी तो वही दिन भैया रात- निकाला धरे का कनिया ए कनी हम जातनी अब जाई भात अचार आ बाकी देख कुछ मत कहिए जनलू हमरा का काम बजी और कुछ के जरूरत पड़ता ले ले त ढेर अचार बा हमरो घरे ए कनिया कुछ कह पैसा से देबू तो दे दी हम चोरा के लेके आई ना ना उतना हमारे पैसा उतना हमारे अचार नहीं के बस खाए भर हमारा फिर रहबे करो ले जाई जाई खाई तो मने ने बोट के खाते तो के दिखत खाई बा ना खाई चाची हेंगा कहू के दुआरे दुआरे घरे घरे ना घुरल आ जाए देख बाबा आदत हो गई बना चटनी आदमी के बाबा? जानत नहीं बर्दाश्त ना न होला चटनी आदमी कहीं चाटे लागेला काहे बचिया पतो ही हो तनी मांग के खा लेनी बाबा देखी ना तो हम राहुल रो पूरा पुतरिया मत लोग मानो खोजत बाड़ी ना। ए हो जतिया हां खोजत बाड़ी रो पूरा मत मानो ठीक बा नो मन चटनी लोग के ना आदत है बजरियो में तनी से देख बस चाटे लगे चटनी लोग के ये हम आदत बाबा है। ओमा के ना है हमर चटनी चटोर ना है तनी मनी मन जाई जाई जल्दी जाई ताको ते दुवरी हाँ, पर ले खोजत रे बिया, खोजत तो लिए दादा न तो जाई जाई खिसिए हम तो बाबू अब ना है इनकर रोज की आदत है भाई तू काहे लगी बोलाबी लू सबके ऐसे अब बोलाई ना जी अब चटनी पीसन ही उनका गम कल बसे आ गोली है जवा उनकर आदत है रोज के समझ गई ना सबके बोला लेवे लू ऐसे घरबा में बोला के आ सबके खिलावे लू बाट बाट के इतना कमाईला हम लॉकडाउन लगल बा ऐसे ही कमाई ना के कुछ अक्का जी होतन से चटनी रहते दिन तो से घट जी कब चैटिंग करा दत हनु ना चटनी से अस्थिर कुल ना खा जाई पूरा घर खा जाई कुल खा के खत्म कर दी उ तो पते बा कि जतने देबू उतने कहन के एके खाए कोई केहू बैठावे ला एके मोहल्ला में कनो केहू ना बैठावे ला आ तोरा लगे आ जाली बड़बड़ बड़बड़ करे ए जी तो हम का जानते हम नया नौचरवानी हमरा का पता भाई कुके हाँ। अब आइली तो दे दी ना हम तो तनी बचिए के रहिए उसे इनकर दिन भर ये जी मैं का तनी सब्जी द त तनी चटनी द त तनी अचार द त तनी होई दबा दिमाग में बोरिंग हो जानी हम इनका वही तो चलते हम सुननी है ओके तो हम बोलिए के भाग यहाँ से जल्दी भगाई ला के चलिए कुरनी रौरा हम तो गए नहीं दोस्त लोग के साथ है रौरो जी में कोनो काम नहीं के दिन रात खाली घूमत रहा तनी समझ गई ना तनी आराम करी चली तो पहले घूमे के नहीं रोज आराम करी तनी 2 घंटा दिन भर खाली हेने होने घूमत रहे के बाद
नमस्कार प्रणाम, हम खुशी गोड़ छुके गोड़ लगतनी। आई देखिए जे हमनी की वीडियो बनाते हैं अपन टीम बाटे, तो वीडियो अच्छा लगता है दिल से लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो, कमेंट बताओ कि वीडियो कैसन लागल है। नमस्ते प्रणाम, पूरा भोजपुरी समाज के गोड़ से गोड़ लागता नहीं। हम सोनी सुमन और आगे ममता जी बोलो। नमस्कार प्रणाम, हम ममता यादव, आप सब भोजपुरी समाज के गोड़ चुके गोड़ लगत नहीं। और चैनल का नाम नमस्ते, मैं रवि पांडे और चैनल का नाम है इंटरटेनमेंट द न्यूज़। तो आप लोग फॉलो करें और सब्सक्राइब करें और वीडियो शेयर करते जाएं।